हाँ, खुले पड़े खुले पड़े थे। और? आ गए, हाँ। हाँ। भाभी। बस, बस, न्यू ना करो। चुप, चुप हो जाओ। चलो भीतर चलो, न्यू ना करो। चुप। चल बेटा, तू भी चल। चलो, न्यू नहीं करा है। न्यू नहीं करे। माड़ा मन करा है। बावली हो रही है तू। जो हो गया, वो हो गया। किस्मत में लिख, किस्मत में लिख रही। बैठ जा बेटा। और ठीक सै बेटा तू? अच्छा। न्यू ना करो। बस बावली हो रही है। बावली हो रही कती, देखियो। भाभी मन्नै छोड़ के चला गया। न्यू ना करे। के किसे का हाथ में सै? किसे का हाथ में थोड़ी ना है। चुप, हमरे रे। पागल। पागल बात करो। चुप। और ये बालक देखना रहे, इस पर के बीतेगी? इसका देख लो थम, छोरा का नहीं। इसे कहने देखो भाभी। बस चुप हो। चुप हो जाओ। चुप हो जाओ। चुप। और थम उठै गए थे, उस बुढ़िया कुछ कही तो नहीं थी? उसकी तो आदत सै पैं पैं करण की, फिर अपन उसकी पैं पैं तै के मतलब सै, हैं? अपनी छोरी अपने घर ना आगी, फूल सा छोरा रह आयो। मम्मी जी, भूख लाग रही है। भूख लग रही मेरे बेटे ने, मैं लेकर आऊँ, अच्छा? हाँ। रोटी लेकर आऊँ। रोटी दे। भाई, मैं किसके सहारे लागूंगी? मोनिका, पढ़ाई करवाओ। मेरी बात सुन। अरे बावली हो रही है के तू? तेरा भाई बैठा, पागल हो रही। चुप हो। भगवान ने मैं क्यों ना डाली? मेरी बात सुन, तू आराम तै रह, हैं? तने किसी प्रकार की कोई चिंता करने की बात कोनी। जो भगवान ने कर दिया वो तो हो गया, वो क्या अपना हाथ में था, हैं? तेरा भाई बैठा है, दिक्कत ना माने, ठीक सै? अच्छी पढ़ाई करवावांगे, आराम तै रह तू, ठीक? तन्ने किसी प्रकार की चिंता करने की जरूरत कोनी है। ले बेटा, रोटी। खा ले रोटी, खा भाई, खा ले। हाँ, ठीक सै? न्यू ना करया कर। खा ले, खा ले बेटा, खा ले, हैं? हाँ, के कहती? न्यू कहूँ थी, कै दिन खातर ले आए हो तुम? कै दिन खातर? हाँ। उरे रह गया। अच्छा। उड़ै कौन है इसका बता? उड़ै कौन रखेगा? वो बुढ़ली पहले कलेश करे है, हैं? कलेश करे है। के बात है? ना, मैं तो न्यू बूझूं थी। हाँ। भाई, कै दिन खातर अरे देख, मैं बताऊँ तने। ये भी इसका सहारा कोई कोनी, आप आए हाँ, हैं? दुखिया है, न्यू लगा ले एक किस्म की। अब मेरी भाण का दुख मेरे पे देख्या कोन जा रहा। या तो सही। मन्ने गलत करया ठीक, तू बता। थमने ठीक करया कती। बस तो, मन्ने तेरे पे या उम्मीद थी, तू सही है बताओगी मेरा फैसला ने। मैं कदे गलत बता सकूँ? ना, गलत कोनी बता सके। बस ठीक सै ना, या न्यू लगा ले, या दुखी है ना, मैं और तो किमी कर कोन सकता, लेकिन मेरा भीतरला ना बस रो बहुत सै मेरी भाण खातर। थारी भाण सै, मेरी कुछ कोन लागती। अरे, वो बात कोनी। फिर? चलो ठीक सै, बहुत बढ़िया है, हैं? ठीक सै। संभाल ले, हैं? ठीक, आ जा। अरे सुन, रोटी राटी का जुगाड़ कर दे, रोटी राटी खुआ दे इसने। के बेरा उसने उड़ै खाई कोनी खाई। किमी तो, हाँ, चलो। किमी तो बुढ़ली वाला कलेश हो गया, और किमी भाई बटेऊ वाला हो गया। ये बात तो सही कहा तुम। चलो तुम, हाँ। ठीक सै। देख, ये मेरी छाती ने फूकेंगे पिया। ठीक सै, जो सै। खड़ी हो ले बे। क्या हो गया भाभी? देख, बाहर जाके देख, कितना सूरज लिकड़ रहा है। उठूं थी रात में, मेरी आसंग ना थी। आसंग तेरी की, आसंग तो मेरी कोनी। थमने नू ना बेरा, थारी भाभी एकली लाग रही, थोड़ा बहुत काम करा दूं। ए भाभी, मैं कहूँ तो थी, मैं कर दूँ सारा काम, थम नाटो थी मने। मैं तो नू सोची, तू एक दो दिन खातर आई होगी, मन्ने के बेरा तू सारी उम्र खातर आगी। भाभी, नू क्यूकर बोलण लाग रही है? और दिन आप आप कह्या करती, आज सीधी तू कह के बात करे है। तू का के मतलब होया? जाकर वे भांडे पड़े हैं ना, वे सारे मांज ले, ठीक सै? और मैं सवेरे के काम का लाग रही सूं। मांजूं सूं भाभी। हाँ, खड़ी होकर कर ले। न्यू तो देखणा चाहिए भई, भाभी एकली दुखी हो रही, थोड़ा बहुत करा दे उठ के नै। कितने सारे भांडे पड़े हैं ये, मांज ले खड़ी हो कै नै। मांजूं सूं भाभी, मन्नै तो मांजणे सै ही। मोनिका, न्यू के काम चालै है दूसरे के घर रह्या तै। मोनिका, किसे नै सही कही है, प्यार तो माँ बाबू का होया करै अर पीहर भाई भाभी का, पर तेरे तो वो भी कोन्या। देखो किस तरियां पार पड़ेगी अड़ै। जै आज वो चला गया, उसकी गेल्यां मैं भी चली जाती, रोणा तो ना पड़े। के बात महारानी, इससे चिपटी रही के दो बर्तनां के? और भी काम सै, भीतर जाके देख कितना फैला पड़ा है। भाभी, मांजण लाग रही हूँ। तो 2 घंटे हो गए। ठीक सै भाभी, करूँ और काम। ले चितन को कि बस ठीक सै करूँ सूं, ठीक सै करूँ सूं। भाभी, करणा धरणा। तू क्यों बोले है? कितनी सीधी बन रही सै। आज ही भीतर खड़ी रहेगी भी। आ झाड़ू उठा ले, आ झाड़ू पड़ी। इस तरह करी ना तो मेहंदी लाग रही सै हाथ तक है। मम्मी, भूख लाग रही है। मम्मी जी, भूख लाग रही है। क्यों गया बेटा? मम्मी जी, भूख लाग रही है। भूख लाग रही थी? इब लाई मेरे बेटा खातर। अरे इननै ना छेड़ै, ये गिर जाएंगे, तेरी मम्मी फिर लड़ेगी तन्नै। बैठ जा अड़ै, मैं ल्याऊँ। ठीक सै, ल्याऊँ मैं रोटी, ठीक है? मम्मी जी, मैं रोटी कोनी खाऊं, दूध पीऊंगा। दूध पीऊंगा? इब ल्याऊँ। हे माँ, भला सबका करिए, लेकिन शुरू मेरे तै करिए। जय हो माता रानी। ले, पूजा पाठ तो मन्नै कर ली, दूध चढ़ा के आई थी, कदे उबल ना गया हो। दूध पी लूंगी, चा चू तो मन्नै सेज जेगी। दूध। के हो गया भाभी, बालक सै, थोड़ा दूध मांग लिया तो पिया दिया मन्नै। न्यू भी देख लिया करो, भाभी बरती सै, किस खातर राखे हो दूध? ए भाभी, मैं के बुरा चाहूँ सूं, मन्नै भी बेरा है बरती सै। आधा गिलास दूध था, बस यो ही मेरे खातर राखा था मन्नै, साबत दिन की भूखी रहूंगी। तो भाभी, बालक नै तो पिया है, मैं थोड़ी ना पी रही और भूखा मरा था यो। यो दूध भी पिए जा है और रोटी भी खाए जा है और चीज रहेगी न्यारी इसकी। ए भाभी। तो भी इसका भरम ना आंदा के, पेट सै के कुआ? बालक नै देख के न्यू क्यों करे, यो के अपनी मर्जी तै खावै। भगवान नै भूंडी करी जब अड़ै रह रहे हैं। भूंडी करी। तेरा भाई सरकारी नौकरी कोन्या, ठीक सै? इसे ले बैठ रहेगी, देवगी, एक घूंट बच रहे हो। मैं नाटी थी भाई तै, मन्नै ल्याया मन्नै अड़ै। बस रहण दे, तेरी रात सुबह तेरा भाई बड़ो लिया तन्नै, मन्नै कोनी बड़ो सके तू। मैं तो भाभी किसी नै ना बड़ाऊँ, भगवान नै बड़ो रखी हूँ मैं तो। अच्छा, खर्चा थोड़ा था अगला का पहले ही, ये दो और आगे बैठ गए सिर पे। तेरा भाई सरकारी नौकरी को लाग रहा, ठीक सै, ले थमलै ले ले दे जागा। भाभी, दूध तो मैं ला दूंगी, कौन सी बड़ी बात है? अच्छा, तू ला देगी? घणे नोट रखा है ले लैण नै, लगाणे का अगला के रपिए। अर तन्नै मौका मिल जाएगा हांडण का, खाए जा है और काम की कह दो तो रोए जा सै, जो है काम सै सब दिन। खड़ी हो ले बे, निकले आपे नै, के दुकान में जाऊं? जाऊं सूं भाभी। जाऊं सूं भाभी। और एक बात सुन ले, सीधी जाइए, सीधी आइए, तेरी आदत भी सब रखण की। मैं भाभी तन्नै कित देख ली? कित देख ली? जा रही है बे। भाभी, किसे दे देती है रात में? मन्नै बेरा है, उठै तेरा बाप कोनी बैठा दुकान पे, जो फ्री में दे देगा तन्नै। ठीक सै, ले रखिए, अब मेरे खातिर चिप्स रहती है बत्ती की। हाँ, ठीक सै भाभी। जल्दी जा, मैं भी कोला पाया है। मोनिका, आज तो हद होगी, अर भाई तै बताणी पड़ेगी। जे भाई तै बता दी, तो भाई का घर उजड़ै है, अर फिर तू जिम्मेदार बणेगी। तेरा अपणा तो बसा कोन्या, तन्नै ताने मिलण लाग रे। न्यू कर, तू याड़ै तै अपणा बालक नै लेके लिकड़ जी। कह दिए भाई तै, किते भी कमा के खा लेगी। यार पाड़ पर है कौन? मोनिका? हाँ भाई। के बात होगी? न्यू क्यों बैठी है? हैं? किमे ना भाई, बस जी थोड़ा सा न्यू उठ रहा था उड़ै तै। तू बाहर ना हांड्या करे, चाचा के, ताऊ के, किसे के जाया करे। कित हांड्यां भाई, अर कित हांडण का धर्म सै आजकल। अरे, तेरी सहेली भी आ रही है, मिल्या कर उसतै। बस भाई, मेरे किसी तै मिलण का जी कोन्या करे। के बात, म्हारे पै कोई गलती होगी बेबे, हैं? ना भाई, तन्ने तो बाबू वाली कमी मेरी पूरी कर राखी सै। फेर तेरी भाभी ने किमे कही हो? देख, वा इसी है जुबान की, लेकिन दिल की ठीक ठाक सै वा। भाई, किसी ने कोई कमी ना कर राखी, किसी तै कोई गलती ना हो रही। गलती तो भगवान ने मेरी गैल कर राखी है। बस वो तो भाई भगवान जो करेगा, वो तो भाई आपणे भुगतना पड़ेगा, हैं? नू ना करया कर तू। तू नू करण लाग जा ना, फिर मेरे सारा दिन खराब जावे, मैं रोई जाऊँ फिर मैं भी। मैं किमे कहना चाहूँ थी भाई तेरे ते। मेरे ते? हाँ बता, किसी चीज की जरूरत हो तो बता मन्ने, हैं? ना भाई, किसी चीज की जरूरत कोनी है। क्या हो गया? थम भी किसे किसे सवाल बूझण लाग रहे छोरी तै? और क्यों रो है? वही पूछूं था मैं, क्या कहना चाहो है? कुछ ना भाई, बस। क्यों हो गया मोनिका? अपनी किस्मत तै हार मान रही हूँ मैं। हमने कोई कसर छोड़ दी के? किसी ने कोई कसर कोन्या छोड़ी। तो फिर नू किस तरह करो तुम? थोड़ी बहुत घूमे फिरा करो, बताओ सही, मन भी और सा थारा। अरे एक जगह बैठे बैठे तो नू ही हो जाओगे बोर। नू करो वो, किमे 2-4 हजार रुपये ले जा और इसने घुमा ले जा। कपड़े दुआ ले थोड़े ढंग से। ना भाई, मन्ने किते ना जाना, मन्ने कुछ ना चाहिए, मन्ने अकेली छोड़ दो बस थम। अकेली क्यूकर छोड़ द्यां? मन्ने किते कोन्या जाना। अकेली तू उड़े थी है। नू करण तै किमे कोनी हो, हैं? जो पुरानी याद सै ना, उनके सारे एक जीण आली बात सै। बाकी छोड़ण में फायदा है, तेरा सेमी भविष्य है तेरा। ये छोरा का देख ले। छोरा रहे थारा, उसका देख लो। अगर तेरे किमे हो गया तो छोरा के होगा? अर नू कहा करें, जिस बालक के है ना, माँ मर जाए ना, उस बालक ने मुश्किल हो जाया करे बेबे। तेरे किमे हो गया तो तेरे छोरा कान देख ले, म्हारे कान तो ना देखे तू, हैं? सही कह सै भाई, इब मेरे सिवा उसका है ही कौन? हाँ, बस तो। वही तो। नू तो हम बैठे हाँ, लेकिन माँ तो माँ ए हो है, समझ गई? हाँ, माँ बिना कुछ भी कोनी, थमने बेरा होगा। ठीक सै भाई। जा भीतर, नू ना करे, जा। आ जाओ। आ थम भी जा, थारे खातर चा चू ल्याऊं बना के ने। ठीक सै भाभी, आऊँ सूं, चल तू। आ जाओ फिर, थम उरे रोए जाओगे नी बैठे। चल तू इतने चाय बना ले, चल। ठीक सै तो। चल। आ जाओ भीतर, हैं? ठीक सै। देख क्यूकर सूधी बणे थी भाभी, मेरे आगे किमे सै अर भाई आगे किमे। मेरे तो छोरा का दूध भी इतना टोटा हो गया था इसने। अर इब देख, किते चीज दुआण की बात करे, किते घुमाण की बात करे है। मन्ने तो दो टाइम की सूखी रोटी दे दे, मैं तो उमें राजी थी। पर ये डोंडरेबाजी क्यां तै रचे है, क्यों इतनी सूधी बन रही है? मेरला मोबाइल खराब कर इसने। हैं? गेम खेलने लग रहा है, गेम। भाभी, की बात होगी? इसे संभाल कोन सके तू? इतना महंगा फोन ले रहे हो। फिर भाभी, बालक सै, आराम तै समझा देती, इसने के बेरा सै महंगी और सस्ती चीजां का। तेरा तो हो जाएगा, 2 मिनट में नुकसान कर दिया ना। तो भाभी, बालक समझाण के होया करे, नू पिटण के ना होया करे। इसी तू, इसा यो, घणे मानने हो ना समझाया तै। भाभी, नू क्यों बोले? इसी ने हमने क्या कर दिया? पूरे दिन तो मैं काम करण लाग रही, तेरे आगे किमे बात नहीं कहती, और फिर भी तू मेरे बालक ताई किमे कह रही है। तेरा यो ही रोला है, ठीक सै? जबान तो तू घणी लड़ावे और काम करे तू थोड़ा। बालक ने समझाया करे कि इतनी महंगी चीजां का हाथ नहीं लगाया करे। मन्ने तो नू लागे तू सिर पे चढ़ाण लाग रही इसने, तेरा ही सिर फोड़ेगा बड़ा हो गयो। ए भाभी, मैं के सिर पे चढ़ाऊंगी? इसके बाप का सहारा तो भगवान ने ले लिया, एक माँ सै, और मैं इसे धमकाऊंगी तो ये कित जागा? इसने समझा दे, तेरे लाडला ने, मेरी चीजां का हाथ लगाने की कोई जरूरत नहीं है इसने, बता दूं हूँ। ठीक सै भाभी, समझा। और इब कल तन्ने भी हाथ लगा देने मेरी चीजां का, हाथ तोड़ दूं तेरा। अरे, के बात हुई बेबे? के बात हुई बेटा? मामा जी, मामी जी ने है ना, मैं और मेरी मम्मी जी धमका दी। अच्छा, धमका दिए? कुछ ना भाई, बालक सै और छेड़खानी करे था, धमकावेगी नहीं तो के करेगी? और मैं नू कहूँ थी, हाँ। इसका एडमिशन करा दे, स्कूल में रहेगा, इसका टाइम पास हो जाएगा, घर में तो वही अड़बादी करेगा। बात तो तेरी ठीक सै बेबे। चलो ठीक सै, मैं इसका एडमिशन करवाऊँ, बढ़िया स्कूल देखूँ कोई, हैं? ठीक सै भाई। के क्या हो? पढ़ाई जिक्र चल रहेगी? हाँ, इसका एडमिशन करवा दिया कोई देख के स्कूल बढ़िया। हाँ। सरकारी स्कूल रह, कितनी अच्छी पढ़ाई होने लग रही, उसमें लिखवा दे छोरा का स्कूल में नाम। सरकारी स्कूल में किसी पढ़ाई होती? ये आजकल बहुत अच्छी पढ़ाई होने लग रही सरकारी स्कूल में, बेरा हो तो। कोई बात ना भाई, सही कहे भाभी। वही प्राइवेट में पढ़ाई होएगी और वही सरकारी में पढ़ लेगा उसमें। मेरी कोनी माने, थारी बात मानेंगे थारे भाई। चलो ठीक सै फिर, मैं देखूँ के करना मैं। हाँ, सरकारी में लिखवा देना। मैं बेरा पाड़ूँ। अच्छा। चल बेटा। लिखवाऊंगी बढ़िया स्कूल में नाम। सरकारी में लिखवा दिए। ठीक सै भाभी। इसा वकील कोनी बने? लिखवा दूंगी, बनेगा जो इसकी किस्मत में होगा। किस्मत सै, रपिये फूकण ने कित तै आवे। सही कह सै, इस पे लगा दे तो पीसे फूकणे होगे और आप जी किमे खर्च कर लो। चल बेटा, येड़ी ने चाल, कित जागा वेड़े ने। कपड़े धोण लाग रही सै, यो और गेर दूं ले जाके ने, इसका के भाई आले सारे मैले पड़े हैं, देख लूं, पर तेरा भी है किमे। पर्ची, क्यां की पर्ची हो सके है? 50,000 की, और वो भी स्कूल की। जिसकी बात का डर था ना, वाही बात कर दी। इतना महंगा स्कूल में नाम लिखवा के, अर मैं मांगण लाग जाऊँ, 1 रुपये भी ना पावे। और स्टिंगर खातर 50-50 हजार रुपये, ये देखूंगी उसने। ए महारानी। हाँ भाभी। ले, ये कपड़े भी धो दे। अरे, या पर्ची क्यां की है? 50,000 की पर्ची। भाभी, मन्ने ना बेरा 50,000 की किसकी पर्ची। अच्छा, स्कूल की पर्ची है, ठीक सै? पागल बनावे के? 50,000 की और स्कूल की पर्ची? हाँ, 50,000 की। भाभी, मन्ने तो बेरा भी कोन्या इस बात का ना। मेरे छोरे का एडमिशन होया। अच्छा, तन्ने ना बेरा तो मन्ने बेरा के? काल बात करो थे रे दोनों भाण भाई स्कूल के बारे में, अक भाई एडमिशन करवा दे छोरा का। तो भाभी, बात करी थी, इब भी एडमिशन थोड़े ना होया है। न्यू बता, उजाड़ के जागी के घर ने सारा ने? भाभी, के थोड़ा बहुत बच रहा है यो? किसी बात कर रही है, मैं क्यां तै उजाड़ूंगी? भाभी किसी बात कर रही है, किसी बात कर रही है, इतनी सीधी ना बना कर, ठीक सै? वो तो तेरा भाई तन्ने सही बणो राख्या है, ठीक सै? वे तेरे दो आंसू देख ले है और वो पिघल जाए है, अक मेरी बाहण दुखी सै, ठीक सै? दुखी तू कोनी, दुखी मैं हो रही सूं। अब मेरा घर ना बसवाना चाहती हो तू, उठ लिकड़ जा, छोरा लेकर। शिकल ना दिखा दी तेरी मन्ने, बता दी है। ठीक सै भाभी, जब मेरा लिकड़न तै थारा घर बसे है, तो मैं लिकड़ जाऊंगी। ठीक ठीक नहीं, लिकड़ जा इबे, शिकल मन्ने दिखा दिए, ठीक सै? चल। 50,000 की पर्ची, पढ़ावेगा 50,000 का स्कूल में, कद सपना भी ना देखे मन्ने 50,000, और स्टिंगर ने पढ़ावेगा 50,000 स्कूल में। आण दे, बूझूंगी। ज्योति। हाँ विष्णु। हाँ, ठीक सै? हाँ, ठीक सूं। हाँ, न्यू क्यूकर आड़ा होया? ज्योति। हाँ भाई। साहब जी कित गए? ऑफिस में जा रहे हैं तो। ऑफिस में जा रहे हैं? हाँ। बेबे, एक बात तो है। हाँ, के? म्हारे कर्म बहुत बढ़िया है, जो हमने इस तरह रिश्तेदार मिले। हाँ, न्यू किस तरह कह है तू? न्यू किस तरह, ठीक कहूँ बेबे मैं। जिस तरह काल अपने घर ने गए थे। घर ने गए थे? हाँ, तो तेरे भतीजे का एडमिशन करवा के आए थे और उसने 50,000 रुपये में एडमिशन होया है। मेरा तो ब्योंत तन्ने बेरा किसा है। अच्छा। हाँ, एडमिशन करवा दिए, फट देने सी घर कानी आ गए और चाय भी कोनी पी के आए। तेरे जीजा ने करवाया था एडमिशन? हाँ, हाँ, 50,000 रुपया का। अच्छा रे। हाँ। आए कड़े खूगी? के भाई? ना कित खुरी थी? ना, किते कोनी खुरी। तेरे खातर चाय बना ल्याऊं मैं। ना, मेरे रहने दे, मैं जाके ऑफिस में मिलूंगा उससे। अच्छा, ठीक है। दीदी। हाँ भाभी। तुम कित जाओ? बस इब जावांगे, के करेंगे अड़े रह के? किते कोनी जाना तुम, बैठ जाओ। आज बेटा तू बैठ जा। बैठ। दीदी, मेरे बहुत बड़ी गलती होगी। मैं थम आए हो ना, वो दिन तो मैं थारे ताने मारन लाग रही हूँ। और मन्ने एहसास हो गया, अक देख, मैं ही पागल थी। और थम मेरा आगे कितना काम करे करते, और मैं थम देखे जाया करती। मैं थारा दुख ना समझ कोनी पाई दीदी। कोई बात ना भाभी, नू कह्या करें, या अनहोनी तो किसी गैल भी हो सकै। आज मेरी गैल हुई, कल नै किसी और गैल होगी। पर नू कह्या करें, भाभी नै समझणा चाहिए नणद का दुख। समझणा चाहिए दीदी, वो तो मन्नै बेरा है, लेकिन देख, मन्नै छोरे के ऊपर भी कितने जुल्म करे थे। कोई बात नहीं, इब तन्नै अपनी गलती का एहसास हो गया ना। मन्नै एहसास हो गया दीदी। ठीक सै। अरे, अब मेरे बेटा नै मैं खूब पढ़ाऊंगी, खूब लिखाऊंगी। अब मेरा बेटा कित्ते कोन जा, है बेटा? विजय राज प्रोडक्शन की तरफ से आप सभी नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो वीडियो आपने देख ली होगी। इस वीडियो में हमने यही दिखाया है कि भाई नणद के ऊपर कितना बड़ा दुख पड़ गया था। तो भाभी ने मेरी गैल कितनी बुरी करी है। भाई नू कह्या करै, छोरी का तो दो ठिकाणा होया करै, के तो पीहर अर के सासरा। भई आज मेरी गैल्या बणी है, भगवान ना करै काल किसी और गैल्या बणै। तो आपने वीडियो देख ली होगी। भाई नू बता दियो, सबतै बढ़िया एक्ट मन्नै करया था ना? मन्नै करया है। ना, मन्नै करया है। अच्छा, नू किस तरह मन्नै करया है? तू तो भाभी तै बुरी बण रही थी, मन्नै करया है। अच्छा। के बात होगी? नू कह है, सबतै बढ़िया काम मन्नै करया है, मन्नै कहूँ मन्नै करया है। माँ, मेरी बात सुनो, ये मैं मेरे बारे में भी कोनी कह सकूँ इनतै, बाकी फैसला तो ये करेंगे अपने तीनों में काम किसने बढ़िया करया है। भाई जरूर बताइयो काम किसने बढ़िया करया है। आगे ऐसी बढ़िया बढ़िया वीडियो लाते रहेंगे। हाँ। जय हरियाणा। जय हरियाणा। जय हरियाणा।